ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं च वै ओंकाराय नमो नमः। नमन्ति ऋषयो देवा नमन्त्यप्सरसां गणा नरा नमन्ति देवेश नकाराय नमो नमः। महादेव महात्मानं महाध्यानं परायणं महापापहरं देव मकाराय नमो नमः। शिवं शान्तं जगन्नाथ लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं शिकाराय नमो नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकिः कण्ठभूषणं बाये शक्तिधरं देव यकाराय नमो नमः। यत्र तत्र स्थितो देवः सर्वव्यापी महेश्वरः यो गुरुः स देवानां यकाराय नमो नमः। षडक्षरमिदं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकं वाप्नोति शिवेन सह मोदते।